मैं अभी तिलक के गारी गाने जा रही हूँ। वीडियो को लाइक कीजिएगा, चैनल को सब्सक्राइब कीजिएगा। नौता पेठैबै नौआ बाभन हे, नौता पेठैबै नौआ बाभन हे। आहे देखा गन तिलक देउआ के मकान कनिया उनकर कैसन हाकई हे। आहे देखा गन तिलक देउअन के मकान कनिया उनकर कैसन हाको हे। चारो कोना चारो सुअर लोटई हे, चारो कोना चारो सुअर लोटई हे। आहे जानियन के लिबिर आखा मरदवन सभे चिल्लड़ मारई हे। आहे जानियन के लिबिर आखा मरदवा सभे चिल्लड़ मारई हे। नौता पेठैबै नौआ बाभन हे, नौता पेठैबै नौआ बाभन हे। आहे देखू न लड़की के पापा के मकान कनिया उनकर कैसन हाकई हे। आहे देखू न लड़की के पापा के मकान कनिया उनकर कैसन हाकई हे। चारो कोना चारो गैस बरई हे, चारो कोना चारो गैस बरई हे। आहे जानियन के काजल आखा मरदवन सभे पान फेरई हे। आहे जानियन के काजल आखा मरदवन सभे पान फेरई हे। नौता पेठैबो नौआ बाभन हे, नौता पेठैबै नौआ बाभन हे। आहे देखू गाना छेकवन वाला के मकान कनिया उनकर कैसन हाकई हे। आहे देखू गन कुटुमन सबके मकान कनिया उनकर कैसन हाको हे। चारो कोना चारो कुत्ता लोटई हे, चारो कोना चारो कुत्ता लोटई हे। आहे जानियन के लिबिर आखा मरदवन सभे चिल्लड़ मारई हे। आहे जानियन के लिबिर आखा मरदवन सभे चिल्लड़ मारई हे। नौता पेठैबै नौआ बाभन हे। आहे देख लेहू लड़की के भैया के मकान कनिया उनकर कैसन हाको हे। आहे देख लेहू लड़की के भैया के मकान कनिया उनकर कैसन हाको हे। चारो कोना चारो गैस बरो हे, चारो कोना चारो गैस बरो हे। आहे जानियन के काजल आखा मरदवन सभे छैला हे। आहे जानियन के काजल आखा मरदवन सभे छैला है। मेरा वीडियो अच्छा लगा तो चैनल को ज़रूर से ज़रूर सब्सक्राइब कीजिए।